छत्तीसगढ़ी भाखा दिवस हरे और आप सबो ला छत्तीसगढ़ी भाखा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। छत्तीसगढ़ी हमर स्वाभिमान ए, हमर अभिमान ए और हमर आन बान शान ए। और छत्तीसगढ़ी भाखा ला सरकारी कामकाज में लाए बर हमन हर आंदोलनरत हन और ये काम बहुत जल्द पूरा होही संगवारी हो। छत्तीसगढ़ी भाखा ला अभी पढ़ाई बर एमन ह लागू करे हें, लेकिन केवल एक दो चैप्टर में छत्तीसगढ़ी भाखा ला लागू करे से छत्तीसगढ़ी भाखा के मान और सम्मान नहीं बढ़े। आप ला एक पूरा पुस्तक छत्तीसगढ़ी के वहाँ चलाना पड़ही, ताकि हमर जो लइका मन हे, जेन मन अपन मातृभाखा म पढ़ाई लिखाई करके आगे बढ़ सकें, ऐसे मैं शासन से निवेदन करे बर तैयार हूँ। छत्तीसगढ़ के जम्मो भाई बहिनी मन ला ये संदेश देना चाहत हूँ कि हमर जो छत्तीसगढ़ी भाखा हे, हमर चिन्हारी हे, और ये चिन्हारी ला बरकरार रखे बर आप सबो हमर ये छत्तीसगढ़ी भाखा के लड़ाई में आप सबो शामिल हो, यही मैं संदेश देना चाहत हूँ। आप ला लगथे कि हमर छत्तीसगढ़ी भाखा ह वो पहचान बना पाए हे? जरूर बना पाही, बस एक लड़ाई लड़े के आवश्यकता हे, और लड़ाई अइसन कि एमा जम्मो समाज के मनखे मन जुड़ करके लड़ाई ला लड़न, ताकि हमर छत्तीसगढ़ी भाखा ला वो मान और सम्मान जरूर मिले। राजभाखा छत्तीसगढ़ी ला आप मन सम्मान देव और हर जगह आप मन छत्तीसगढ़ी में बोलव, ताकि हमर भाखा ला सम्मान मिल सके।